नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। उत्तर प्रदेश लोक सेवा आयोग द्वारा समीक्षा अधिकारी सहायक समीक्षा अधिकारी के प्री परीक्षा 2023 का एसटीएफ से जांच करवैले का निर्णय लिहल गईल बाटे। एकरा खातिर शासन के अनुशंसा कईल गईल बा और एकरे साथ ही परीक्षा के जांच खातिर यूपीपीएससी के द्वारा एगो आंतरिक समिति का गठन भी कईल गईल बा, जौन जांच करके आपन रिपोर्ट आयोग के देई। गौरतलब बाटे कि परीक्षा के दौरान रविवार के पेपर आउट होखले समेत कई गो आरोप लगल रहे। एके लेके छात्रन द्वारा सोशल मीडिया पर मुहिम छेड़ दियल गई और साथ ही पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव भी एके लेके एगो वीडियो सोशल मीडिया पर पोस्ट कैले रहना। आपके बतावत चली कि उत्तर प्रदेश लोक सेवा आयोग के समीक्षा अधिकारी यानी कि आरओ सहायक समीक्षा अधिकारी एआरओ 2023 का प्रारंभिक परीक्षा रविवार के प्रदेश के 58 जिला में 387 केंद्रन पर आयोजित भइल। प्रतापगढ़ जिला में परीक्षा के दौरान राम अंजोर मिश्र इंटर कॉलेज से एगो अभ्यर्थी प्रवीण कुमार पटेल के ब्लूटूथ डिवाइस के साथ नकल करत हुए पकड़ल गईल, जेके पुलिस के हवाले कर दिहल गईल रहे। वहीं गाजीपुर के एगो केंद्र पर अभ्यर्थियन द्वारा पेपर आउट का आरोप लगावत हुए हंगामा कईल गईल और यही वीडियो के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स पर ट्वीट करत हुए सरकार के घेरले का प्रयास कईना। वहीं आपके बता दें कि ये वीडियो वायरल होने के बाद जम के सोशल मीडिया पर सरकार के ऊपर लोग भी सवाल उठा रहा बाटे, तंज भी कस रहा बा। वहीं लोगन का अलग अलग प्रतिक्रिया भी निकल के सामने आ रहा बाटे। कुछ लोग ए पेपर लीक के जांच का मांग करत रहे और ओकरे बाद सोमवार के शाम के निर्णय लियल गईल शासन के द्वारा कि एकर जांच करावल जी। अब देखे के होई कि जांच में का कुछ निकल के सामने आ रहा बाटे। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।